बहुत बहुत धन्यवाद भैया। हर बार मोला ऐसे लगथे कि मोर जन्मदिन साल में एक बार आथे, वो यादगार होना चाहिए। जिंदगी मिलेगी ना दोबारा, वापिस ये जीवन तो मिलना नहीं है। आज के जीवन ला अगर हम जी लेन, वही हमर लिए बहुत बड़े बात है। तो ये तो मोर लिए बहुत बड़े पल है कि मोर 12 जून के बर्थडे, तो हर साल कुछ ना कुछ अलग अलग अचीवमेंट मैं करथूँ। तो ये साल सोचे हूँ कि वैदेही पिक्चर जो है, वो नारी प्रधान फिल्म है, तो क्यों ना मैं महिला मन ला पिक्चर ला देखाऊँ करके। तो आज आप जो भीड़ देखत हो, वो हमर बर्थडे के उपलक्ष्य में ये जम्मो झन सब आए हैं और बहुत ही अच्छा पिक्चर है, मतलब महिला मन के लिए बहुत ही अच्छा प्रेरणादायक एमे संदेश हेवे। और एक महिला की कहानी है कि वो कितना दर्द, त्याग, तपस्या, वैदेही मतलब हर एक लड़की के अंदर वैदेही बसे हुए हैं। जी, बहुत बहुत जबरदस्त पिक्चराइज होए एमे, जो कैमरा चले है, माइंड ब्लोइंग ओमे कैमरा चले है। हीरोइन मन बहुत सुंदर ओमे काम करे, काजल सोनबेर और एक और गुड़िया ते। और सबसे अच्छा तो हीरो काम करे है, शंकर है, वो बहुत जोरदार काम करे। यानी एक भी कलाकार ला हम ये नहीं कह सकन कि एक कलाकार एमे परफेक्ट नहीं है, सबो झन अपन कैरेक्टर में जबरदस्त रोल करे। हाँ, कोई भी रोल बहुत अच्छा है, जबरदस्त है। जो प्राकृतिक सौंदर्य है, ओला पूरा पूरा दर्शाए गे है, बहुत अच्छा लगा। सब ला कहना चाहत हूँ कि वैदेही देखो जरूर, बहुत अच्छा फिल्म है। और पूरा छत्तीसगढ़ वासी मन ला मैं कहना चाहूँ, ये फिल्म ला एक बार देखो आप मन जरूर।